वही अंदाज में फिर एक बार आ गई बा। प्रेजेंटेड बाय भीम मिशन भोजपुरिया। के वालों के बहुत अच्छा लगी। भीम बाबा कोइले कमाल यही भारत नगरी में। भीमा बाई के सुघर रहले लाल यही भारत नगरी में। भारत नगरी हो भारत नगरी। भीम बाबा कोइले कमाल यही भारत नगरी में। बहुजन के नैया रहे मजेदार में। खींच के बाबा साहब कोइले किनार में। बहुजन के नैया रहे मजेदार में। खींच के बाबा साहब कोइले किनार में। यही से न मचेला धमाल यही भारत नगरी में। बाबा साहब सबके पिन्हावले। अंगूरी से अपना संसद के देखवले। टाई बेल्ट बाबा साहब सबके पिन्हावले। अंगूरी से अपना संसद के देखवले। बहुजन के बढ़ी गइल चाल। बहुजन के बढ़ी गइल चाल यही भारत नगरी में। प्रेजेंटेड बाय भीम मिशन भोजपुरिया। क्या बात है।
रंजित देवानंद कहीं दुनिया रमावेला। इहे बाटे सबसे सवाल एही भारत नगरी में। भीमा बाई के सुघर लाल एही भारत नगरी में। भीमा बाई के सुघर लाल एही भारत नगरी में। भीमा बाई के सुघर लाल एही भारत नगरी में। भीमा बाई के सुघर लाल एही भारत नगरी में। Presented by Bhim Mission Bhojpuriya।